चलो संगवारी हो, दौड़त जाथन, भागत जाथन, लेकिन जाथन, जइसे भी जाथन, जाथन। जय माता। जय माता दी। बोलो साचे दरबार की जय। एकदम मस्त से दर्शन कर लो माता रानी के। रानी की जय। बहुत ऊपर है भगवान का मंदिर। माता थी मंदिर। माता जी का। हाँ, था। जय माता दी। प्रेम से बोलो। जय माता दी। चलो संगवारी हो, रात के बज गे हे 12:30। अउ अभी हमन जात हन बमलेश्वरी छोटा बमलाई, जहाँ पे जोत के विसर्जन होही, तो ओला देखे बर अपन मन जात हन। अउ गला ह बसिया गे हे नचई कुदई में, तो ओकर सेती माफी चाहत हन। माता रानी के दर पे जात हन, आप मन के सबके मनोकामना भरपूर पूरा होय। तो जय बोलाओ, चलो। सारे बोलो। जय माता दी। मिलकर बोलो। जय माता दी। सीजी धर्मू। जय माता दी। सीजी धर्मू। जय माता दी। सीजी धर्मू। सीजी धर्मू। जय माता दी। संगवारी हो, यहाँ से अपन जर्नी चालू होथे और माता रानी के दर पे अपन मन पहुँच चुके हन। तो यहाँ पे देख सकते हो, भीड़ के तादाद बढ़ते जात हे। अभी जोत ह नहीं निकले हे मोर ख्याल से, तेकर वजह से अभी नॉर्मल हे। देख सकते हो, आदमी के भीड़ अभी भी लगे हुए हे आखिरी दिन जोत ला देखे बर। और मंदिर के आप मन ला दर्शन कराथन, आप मन ला जूम करके दिखात हूँ माता रानी के दरबार ला। तो अंदर बहुत ही देख सकते हो, आज तादाद, भीड़ के तादाद ला बहुत ज़्यादा बढ़ते जात हे, उमड़ते जात हे। और सामने मेला भी लगे हुए हे, बाजा बजैया। सामने कुछ हो गे हे, समझ नहीं आत हे, पुलिस वाला मन भागे पड़त हे। अभी भाई बताइए, अब आप ला कैसे लगत हे यहाँ? एक बार जबरदस्त माहौल है यार, इतना माहौल भीड़, मजा आ गया। माहौल के तो पूछो मत, लेकिन हाँ। जो सुकून यहाँ आके मिलत हे, वो कहीं नहीं मिले आप ला। मन भी आज के दिन आते ना, तो काफी अच्छा महसूस करते हो कहूँ मैं। बिल्कुल, बिल्कुल। तो जबरदस्त दिन आना मन आज। हाँ, विसर्जन के दिन माता रानी के दर्शन करबो निकलन छोटा बमलाई के। बिल्कुल दर्शन करना और बड़े बमलाई के। सबके दर्शन करना है। और मेला में झूलना भी झूलबो एक्चुअली, लेकिन बंद लगत मोला तो। ये देख सकते हो, इस प्रकार से लगे हुए दुकान मन ह, और आगे है झूना, जो कि आकाश झूला, लेकिन झूल तो नहीं सकन, काबर बंद दिखत हे। साचे दरबार की जय। बमलेश्वरी मैया की जय। तो चलो, यहाँ से सीढ़ी चढ़थन अपन मन ह, पहला सीढ़ी माता के नाम पे। माता दी। जय माता दी। सीजी धर्मू। जय माता दी। अरे सीजी धर्मू। जय माता दी। सीजी धर्मू। अरे जय माता दी। अरे बोलो। जय माता दी। माता रानी के सिंदूर के नारियल। यहाँ से देखो, नीचे से माता रानी के मंदिर के जो रद्दा है, वो आप मन ला साफ दिखत होही। तो संगवारी हो, यहाँ से अपन मन इंटर करबो और यहाँ से सीढ़ी मिलही वहाँ पास, तो वहाँ से चढ़ के सीधा ऊपर जाबो अपन मन ऊपर। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था। तो आओ चलो चलथन अब अपन मन ह मेन सफर के रद्दा की ओर, काबर कि यहाँ के सीढ़ी चालू हो जथे। तो एक घाव जयकारा लगाबो, बोले साचे दरबार की जय। अब चलो, अब चढ़थन, अब सीढ़िया, 1000 सीढ़िया पार करे लगही अब माता रानी तक पहुँचे बर अपन मन ला। तो यहाँ से ठार सीढ़िया चालू होथे। जय माता दी। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। आगे वाले बोलो। जय माता दी। पीछे वाले बोलो। जय माता दी। पुलिस वाले बोलो। जय माता दी। सलाम बोलो। जय। देख सकते हो संगवारी हो, कत्ता ठार सीढ़िया है। चलो संगवारी हो, दौड़त जाथन, भागत जाथन, लेकिन जाथन, जइसे भी जाथन, जाथन। जय माता। जय माता दी। जय बोलाए से बड़े बड़े पीरा हो हट जथे गा। जय माता दी। प्रेम से बोलो, बोलो ना भाई, प्रेम से बोलो। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। जोर से बोलो। जय माता दी। नीचे वाले। जय माता दी। ऊपर वाले। जय माता दी। बीच वाले। जय माता दी। सेंटर वाले। जय माता दी। सबसे ऊपर। जय माता दी। सबसे नीचे। जय माता दी। मध्यम वर्गीय। जय माता दी। बोले बमलेश्वरी मैया की। जय। बोला साचे दरबार की। जय। मस्ती मस्ती में कट जही। जय माता दी। यहू रद्दा है। सुरताए के चालू हो गे। अउ खोम भाई के हालत खराब। कैसे लग गे? सबसे उतावला रहिस बेचारा ह। यहाँ के सुंदर नजारा आप मन देखो यहाँ से। और ऊपर डहान, ए डहान चढ़ा जाबो त देखो। धन्यवाद टोपो भाई का। चलो संगवारी हो, अब फिर अउ आगे के सफर स्टार्ट कर। बोलो शेरावाली दर, बोलो साचे दरबार की। कटमट सीढ़िया स्टार्ट हो गे, तो चलथन अभी नो ऊपर। संगवारी हो, अपन मन पहुंच गेन अभी सेंटर पॉइंट में, जहाँ पे रेस्ट पॉइंट भी बोलथे एला। यहाँ पे आराम कर सकते हो आप मन। से एहसास होत हे कि माता रानी के अच्छा से दर्शन हो पाही आज। दिखाथन आप मन ला किस प्रकार से डोंगरगढ़ से सीढ़ी पार कर सकते हो आप मन आसानी से, इस प्रकार से छलांग मारत मारत। हाथी बनाए हे जो पत्थर पे, और शेर जो दिखाबो केहे रहेन ये वाला हे, और भालू आप मन ला आगे दिखाबो। मन फिकर मत करो, आप मन ला जो जो बोले हन सब करवाबो आप मन ला। तो आओ देखथन, अब हिरन दिखाथन आप। यहाँ पे चीता हे और सामने जो है वो हिरन हे, ये दे। तो आप मन ला भी भरपूर पूरा मौज के साथ ये माता रानी के दर्शन कराबो आप मन। यहाँ के एक रेस्ट पॉइंट हे, जहाँ पे रेस्ट कर सकते हो आप मन, थक हार गो तो। फिर यहाँ पे कुछ कहीं बनथे भी, यहाँ पे खीरा भेल वगैरह, तो यहाँ पे बैठ के खा सकते हो, मस्त रेस्ट कर सकते हो। रवि भाई बैठा थे अभी। की जय। आओ चलो आगे के रास्ता स्टार्ट करथन। झुक के कारण लगाए जा रहिथे, माता के शरण में आत हो तो झुक के जाओ, ये वजह से वो लगाए रहिथे, ऐसे कोई बात नहीं है। प्रकार से कूदत कादत चढ़ना है आप मन ला, भागत भागत चढ़हूँ। फिर से ठाड़ सीढ़ी स्टार्ट होथे, यहाँ से देख सकते हो आगे। चलो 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 चलो, जानथन हमर कोम भाई से आज के स्थिति का है, तो बताही आप मन ला, शेयर करही अपन दिल के बात आज कोम भाई हा। तो देख सकते हो, खून से लथपथ बोलथे, लेकिन आज पसीना से लथपथ हो गए कोम भाई। कैसे लगा? जय माता दी। फिर भी एनर्जी लेके चलत हे साथ में। थकेंगे ना हारेंगे, दर्शन करके ही मानेंगे। बोलो बमलेश्वरी मैया की जय। साचे दरबार की जय। तो आधा सीढ़िया अपन मन कवर कर चुके हैं, मतलब 500 सीढ़िया कवर हो गए। बोलो साचे दरबार की जय, भोलेनाथ की जय, हर हर महादेव की जय। चलो, हो माना। तो ये भोलेनाथ के मंदिर भगवान के, और चलथन अब आगे के सफर तय करथन। आओ चलो, श्रीफल तो ले ले हन अपन मन ह माता रानी बर चढ़ाए बर, और यहाँ से आप मन ला नजारा दिखाथन, खूबसूरत नजारा डोंगरगढ़ के। जो मंदिर है वो माता के मंदिर है, और यहाँ से आप मन के व्यू ला देखो यहाँ के, तो सुग्घर से नजारा है डोंगरगढ़ के नीचे के, देख सकते हो ये वाला। चलथन अब मेन मंदिर के कोती। हू हा, हू हा। हू हा, हू हा। देख सकते हो संगवारी हो, कहीं भीड़ नहीं है अभी, मतलब एकदम तगड़ा टाइप से दर्शन करवाबो आप मन ला आज। तो सबके मनोकामना आज पूरा होने वाला है, ये जान लो। काबर कि हमर छोटू भाई चलत हे आगे आगे, और बाकी संगवारी मन भी आगे आगे चलत हे, मैं भी चलत हों पीछू पीछू। जय माता दी, जय माता दी की जय। सूरज सजे हे माता रानी के दर पे ह, तो बड़ खुशी होथे संगवारी हो। यहाँ आए के बाद एक अलग ही दुनिया में पहुँच जथन अपन मन ह, सब चीज ला भुला के माता रानी, माता रानी, माता रानी केवल। तो चलो यहाँ से अपन मन मेन द्वारा, यहाँ पे अपन मन रख देन जूता चप्पल। अब जाबो ये रद्दा से, जो सकरा है रद्दा ह, तो ये रद्दा से अपन मन ह सीढ़ी से चढ़त चढ़त माता रानी के दर पे पहुँच जाबो। बोलो शिवाली मैया की जय। बोलो साचे दरबार की जय। देख सकते हो संगवारी हो, पहाड़ ह जुड़े हुए हे और माता रानी के छोटे छोटे मूर्ति जो है यहाँ पे आप मन ला देखे ला मिलही और दर्शन मस्त होही। काबर कि आज खाली है। तो देखो, भोलेनाथ की जय। दादी माँ मंदिर, जय दादी माँ। रद्दा के सफर में बिकट मजा भी आत हे। अरे वो बहुत ही नजदीक आ गए अपन मन ह, माता रानी के चरण कमल में पहुंचने वाला है। तो एक बार अच्छा जय बोलो, बोलो साचे दरबार की जय, बमलेश्वरी मैया की जय, बोलो माता रानी की जय। तो चलो संगवारी हो, बहुत नजदीक आ गए ना। आप मन के मनोकामना है वो पूर्ण हो, माता रानी की कृपा आप में बने रहे। चलो, तो पहुंच चुके हैं संगवारी हो। एकदम मस्त से दर्शन कर लो माता रानी के। तो आओ संगवारी हो, गोल भांवर दर्शन करथन अपन मन माता रानी के। यहाँ से सुंदर से हवा पाथन। एक तरफा लहरात हे अउ हवा भी तगड़ा आवत हे। माता रानी से विनती है, आप मन के सबके मनोकामना जल्द पूरा हो। और आओ, ठंडी ठंडी मौसम, मजा लेथन आज हवा के, काबर ठंडी ठंडी हवा चलत हे यहाँ पे मस्त। तो सब संगवारी एक साथ अभी आवन। और आज अच्छा है कि माता रानी के दर पे खड़े होके मस्त से प्रार्थना करे के मौका मिलिस हे और बहुत अच्छा दिन है हमर लिए कि ये मौका मिल पाइस हमन ला और आपो मन बर अच्छे से दर्शन करा पाए। संगवारी हो, यहाँ के हवा के जो मजा है ना, ओला नहीं बता सकन आप मन ला। काबर देख सकते हो किस प्रकार से ये मन हिलत, आप मन देख सकते हो, महसूस कर सकते हो यहाँ के हवा कितना, मतलब ऐसे देख सकते हो, आप मन इस प्रकार से सो सकते हो। अगर सोना भी चाहो, कूलर ले, एसी ले बेहतर हवा आप यहाँ पे आवत है। चलो संगवारी हो, माता रानी के दर्शन हो गए। अब चलथन नीचे उतरथन अपन मन हा और नीचे के नजारा आप मन ला दिखाथन। यहाँ पे इतना सुग्घर हवा चलत ना संगवारी हो कि बता नहीं सकन। देख सकते हो ये डाहन पूरा। हमारे यूट्यूबर भैया। जय माता दी। महाराज सजा है तेरा दर भवानी। संगवारी हो, एक मिस्टेक हो गया, आप मन ला उलन कटोरा के दर्शन नहीं करा पाएन हमन हा, तो एकर लिए क्षमा चाहथन और आगे बढ़थन अपन मन। काबर ओ डाहन हे उलन कटोरा और हमन जाथन ये साइड। है, कितना ऊपर है घर। कितना ऊंचा है, देखो ना। पानी खींचे। बहुत ऊपर है भगवान का मंदिर। माता थी मंदिर। माता जी का। हाँ, था। जय माता दी। चलो। लेना धर्मो। सारे बोलो। जय माता दी। और चलो संगवारी हो, नीचे उतर के अपन मन सीढ़ी से माता रानी के दर्शन करके चलथन अब छोटा बमलाई अपन मन हा। तो चलो बोलो साचे दरबार की जय। अरे संगवारी हो, छोटे बमलाई के जो मॉडल तैयार करे गे रहिस हे, वो हा जो कितना करोड़ में, 20 करोड़ में लगभग तैयार हो हे। आप ला बता देन, छोटा बमलाई हे। तो ये देखा तो वो उलन कटोरा के लाइन हे, जो में उलन कटोरा इस प्रकार से चलथे और माता रानी के दर पे जाके रुकथे वहाँ पे। तो अच्छे यहाँ पे बैठ सकथो आप मन हा, जो नवा बने हे यहाँ। हाँ, और वो देख खड़े भी हे, देखा मतलब जूम करके, तो ये उलन कटोरी यहाँ पे खड़े हे। संगवारी हो, एक बार फिर से पहुंच गए अपन मन मेला में, जो कि अभी थोड़ा से कम लगत हे भीड़ हा। तो चलथन अभी माता रानी के दर पे छोटा बमलाई, तो आप मन ला दर्शन कराथन बड़ सुग्घर। और जोत निकले हे कि नहीं निकले हे, वो भी देखबो। और संगवारी हो, अभी पहुंच गए अपन मन छोटा बमलाई, तो माता रानी के दर पे चलथन और दर्शन कराथन आप मन ला। देखो यहाँ के नक्काशी, माता के मंदिर, और ये साइड में और मंदिर है, और ये साइड एक और मंदिर है। तो आओ चलो अंदर से दर्शन कराथन। जय माता रानी, सबको सद्बुद्धि दे, ज्ञान दे, जो भी मनोकामना है सबकी पूरी करे। जय माता दी। तो आओ चलो, वहाँ से तो निकल गए माता रानी के दर्शन करके, अब ये मंदिर के दर्शन कर। वाओ, ब्यूटीफुल। तो संगवारी हो, अब चलथन अपन मन घर, और अभी फिलहाल थोड़ा बहुत कुछ खा लेथन, तेकर बाद अपन मन निकलबो सीधा घर। तो आज यहीं पे अपन मन ब्लॉग खत्म करथन। और जय माता दी संगवारी हो, ये वीडियो आप ला कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दू, और माता के नाम पे एक लाइक, शेयर और कमेंट बिल्कुल बनथे। तो आप मन ला बताओ कौन से मोमेंट आप ला अच्छा लगिस हे। चलो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। तो thank you for watching. जय श्री राम, जय माता दी, जय जोहार।